प्रणाम नमस्कार। हम दीपक दिलदार यह छठ घाट पे जितना लोग बरती लोग साथ में हमार छोट छोट भाई माई बहन जे भी जुटल बा सबके हम दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतनी। एंगल म्यूजिक के माध्यम से कुमार रमेश जी के प्रस्तुति में ये प्रोग्राम रखल गइल बा। साथ में आदरणीय पवन पांडे जी, पंकज लाल यादव जी, सनी सिंह बबुआन, छोट भाई हमार टिंकू तूफान, सहलौर से गुड्डू भैया भी आइल बनी है प्रोग्राम में। जगमग जगमग छठी घाट करे हेकुआ पूरी छठी मैया के प्रसादी चढ़े। बड़ी पावन हो छठ के परबिया, बड़ी श्रद्धा से यूपी बिहार करे। आई कैसे कहे के बा, कैसे कहे के बा, फल फल हरिया कहीं रे बड़ुबे। जय हो छठी माई। दौड़ावा अलग अलग बा। 1 2 1 2 3 4 फल फल हरिया कहीं रे बड़ुबे। दौड़ावा अलग अलग बा। सिपुलिया अलग अलग बा। देखी छठी घाट पर जे भी आइल बा सबका से एक बार दोनों हाथ उठा के छठी माई के जयकारा लगावत रहे के बा। आ देखिए छोट छोट बबुआ से निहोरा बा। आई छुड़छुड़ी जे छोड़ा तरह लो, छुड़छुड़ी के लूती कहीं धली तो बूती ना। साइड हो जा, साइड होके छोड़ा। हां हट जा हट जा। आई मरचैया पड़ा का होने लेके छोड़ा। आई बोला बम होने छोड़ा। हां दौरा अलग अलग बा। तनी रोकी जा भाई, रोकी। देखो हमनी के प्रोग्राम देखे खातिर आइल बने अशोक जी, मुन्ना जी, विनोद जी, संजय जी। हई देखी पियरी पेन के दियरी बारत तनी लोग बड़ी अच्छा लागता। हई देखो है साइड होके पड़ा का छोड़ा, कहीं धली तो दिक्कत हो जाई। ए बाबा आओ। दौरा अलग अलग बा। हई देखी बड़का गांव से विकास वीरप्पन जी, शैलेंद्र जी, विनोद भैया भी आइल बनी। का डॉक्टर साहब शशि गोस्वामी जी के देखो, हई गुलशन जी के देखो, बड़ा अच्छा डिजाइनिंग करतनी आज को। म्यूजिक बाय टिंकू तूफान। उगिए आदिता देवा, उगिए आदिता देवा, उगिए आदिता देवा, उगिए आदिता देवा। करे लीती वैया इंतजार सूरज देवा। करे लीती वैया इंतजार सूरज देवा। हई देखे सासाराम से लाइव देख रहल बनी भोला जी, उमेश जी गर्दा उड़ौले बनी लो। हई देखी आरा से मुन्ना जी, बिहिया से रमेश जी, एकमा से मनु झबू बाबा, राकेश पांडे जी, सभी लोग प्रोग्राम के आनंद लेता। आ मुरलियो भैया देखी गर्दा उड़ौले बड़े रसूलपुर चट्टी पर। लीला सा के पोखरा पर लीला कोइले बड़े सुरेंद्र जी। नया भाव लगल पवन बाबा। अरे दरसते खाई सूरज मला और घके हो बेरिया। अरे दरसते खाई सूरज देवा और घके हो बेरिया। पानिया में खड़ा बड़ी लेके रखिया, काहे कोइल बामी रौरा देरिया। उगी है दीता हो माला और घके हो बेरिया। जगमग
के लेवा लगा था कि धरती स्वर्ग हो गइल बा। जय हो छठी मैया। धनती के घटिया पर पवन बाबा अइले देख पियरी पहिर के अभुई के घटिया पर पवन बाबा अइले देख पियरी पहिर के करेले मंतर के उचार देख पियरी पहिर के करेले मंतर के उचार देख पियरी पहिर के करेले मंतर के उचार देख पियरी पहिर के। हई देखी एंगल म्यूजिक के परिवार से सतेंद्र जी, प्रदीप जी, ज्वाला जी, चंदू जी, धनंजय जी, पंकज जी एक साथ दौरा लेके चलल बानी, कितना अच्छा लगता। आई अब लास्ट में का कहे के बा ये पवन बाबा करिले पूजैया हे छठी मैया दुनु हाथ जोड़ी परतानी पैया जय हो छठी माई जय हो।